अले यमपञ्चकय् चाहिँ नि 15 तक कायेबलय् दकलय् न्हापां क्वः पुजा याइ। हजुर। अले क्वः धइम्ह चाहिँ नि छु धकाः धाःसा चाहिँ नि व नं चाहिँ नि झी छेँय् चाहिँ नि मरया वंपिं दुबिना वइगु। हजुर। दुबिना वइगु, उइके आत्मा। हजुर। आत्मा चाहिँ दुबिना वइगु। अय्‌जुया झी मनूत मरीबलय् झीसं न्हय्‌न्हु दुखुन्हु चाहिँ नि न्हय्‌न्हु तयेगु धकाः झीसं चाहिँ नि क्वःयात तयेगु धकाः झीसं चाहिँ नि ब्वँ तइ। थ्व हे ज्वरय् यानाः निचि यानाः तइ। हजुर। व तइबलय् चाहिँ नि झीसं गन तल अन मेपिं क्वःत दक्व चाहिँ नि भुं वइ। खः। तर चाहिँ नि गुम्ह चाहिँ नि झीगु छेँय् मरया वंम्ह पति मनूया आत्मा चाहिँ नि दुबिना वंम्ह क्वः वया, व क्वः नं व ब्वँ कयाः नइ मखु नि। हजुर। उबलय् तक मेपिं क्वःतय्‌सं स्व जक स्वयाच्वनी, उके थी हे मखु। अले जब चाहिँ नि व मरया वंम्ह मनूया आत्मा चाहिँ नि दुबिना वंम्ह क्वः वया, वं चाहिँ नि वइत यःगु पति खेँय् यः ला, मरि यः ला, छु यः। हजुर। वं वइत यःगु कयाः नयाः व ब्वया वने धुंके तिनि, अले तिनि मेपिं चाहिँ नि क्वःतय्‌सं नइ। हजुर। अले अथें तुं चाहिँ नि झीसं बहनी, उखुन्हु बहनी, हजुर। झीसं चाहिँ नि पाखाजा तयेगु धकाः झी पाखा च्वय् छेँय् पलि पाखाय् क्वय् झीसं ब्वँ तयेबलय् नं, हजुर। व ब्वँ तयेबलय् नं अथे हे झी चाहिँ नि त्वालय् च्वंपिं चाहिँ नि व ब्वँ तयेबलय् त्वालय् झी न्याम्ह खुम्ह खिचात दयाच्वनी। हजुर। अले उके चाहिँ मध्ये व चाहिँ नि गु नकतिनि धइथें सिनावंम्ह मनूया आत्मा दुबिना वंम्ह खिचां, हजुर। व चाहिँ नि पाखाजा चाहिँ नि त्वपुयातःगु भिगः उलाः चाहिँ नि व वइ यःगु पति कयाः मनतले, हजुर। मनतले, वं मनतले मेपिं खिचातय्‌सं नइ हे मखु, स्व जक स्वयाः चाहिँ फ्यतुनाच्वनी, पियाच्वनी। हजुर। अले व चाहिँ नि आत्मा चाहिँ दुबिना वंम्ह चाहिँ नि खिचा वया, वं भिगः उलाः वइ यःगु कयाः नया वन कि चाहिँ नि, हजुर। अले चाहिँ नि मेपिं खिचातय्‌सं नइगु जुया। हजुर। झी चाहिँ नि आः चाहिँ नि न्हापा न्हापा चलन छु दु धकाः धाःसा झी छेँय् हरेक भ्वय् यायेबलय् झीसं लसता भ्वय् यायेबलय् दकलय् न्हापां सीपिन्त नि चाहिँ नि झीसं चाहिँ नि रुदंक नके धकाः झी श्राद्ध यायेगु चलन दु हला। व श्राद्ध यायेगु चलन दु थें तुं हे थ्व आः झीगु चाहिँ नि म्ह पुजा, झी पुजा याये न्ह्यः झी मरया वंपिन्त नि, इमित नि नके धकाः पुजा यानाः नके, इमित नि आत्म सन्तोष याये धकाः झी क्वः पुजा व अले कन्हय् खुन्हु खिचा पुजा यानातःगु। अर्थ वया जुल।